बढिया खबर। दादा भैया और दीदी बाबुन नमस्कार। आई परमेश्वर के बारे में सत्य वचन सुनी। ई चित्रमाला किताब ली और जब ये संगीत के धुन सुनबी। तब सुरुक चित्र बिल्टैबी। ये चित्रमाला में रहल मनै और चित्र मनैन के सोच के बनायल चित्र खिल हो। ये चित्रमाला किताब मनैन के सृष्टिक बात बताइट। परमेश्वर के बारे में सत्य बात जाने तन अपने ई संदेश किन खूब ध्यान दे के ओरवा के सुनबी। चित्र नंबर 1। ये चित्रम हमरे देखे सकब कि ढेर बरस आगे ई पृथ्वी नहीं रहे। ऊ बेला जमीन, पानी, पस और रुखो बरिखो फे नहीं रहे। जिट्टी चाच कहना कुछ फे नहीं रहे। ऊ बेला परमेश्वर किल रहे, जे एक्कै ठो जिट्टी परमेश्वर रहे। पहले से परमेश्वर एक्कै ठाउँमा रहे। परमेश्वर सक्कु चीज के ऊपर राज करें। ऊ कोनो खराब काम नहीं करें, का के ऊ पवित्र बाटै। ऊ जब फे सच सच बात बोलठै। जब परमेश्वर इस संसार बनैनै तब ऊ कहनै ओजरार हुई जा, तब ओजरार हुइल। फिर ऊ कहनै पानी ओ सुखल भुइया हुई जा, ओ ई सब हुई गेल। चित्र नंबर 2। चित्रमालाम रहल ई किताब हिन बाइबल कठै। परमेश्वर हमरन से बाइबल के वचन से बोलठै। बाइबल हमरन सत्य परमेश्वर के बारे में बताइठ। परमेश्वर सक्कु मनैन प्यार करथै। बाइबल हमरन शांति ओ आनंद के डगर बताइठ। यी संदेश में कहल सब बात बाइबल मनिक बात हो। चित्र नंबर 3। यी चित्रम हमरे देखथी सृष्टिक समय जब परमेश्वर अपन वचन बोलनै तब दिन जोनिहा और टोरैया हुइल। हमरन के खैना फल फुरहुर टीना टावन संगे सब रुखो बरिखो परमेश्वर बनैनै। ओ कहनै ई बड़े बढ़िया बा। तब जाके परमेश्वर सबसे पहिल मनैया बनैनै, जेकर नाम आदम रहे। तब जाके परमेश्वर आदम के तन एक ठो मेंढरुआ मनैया बनैनै, जेकर नाम आदम हवा कह के ढारल। परमेश्वर के बनायल सक्कु चीज के अधिकार परमेश्वर आदम ओ हवा हिन देहनै। आदम ओ हवा परमेश्वर से एक औरे से स्वाभाविक रूप में बातचीत करें ओ संगे बैठे। रोज दिन परमेश्वर ओइन ठन आए ओ भेटाए ओ एक दूसरे से बातचीत फिर करें। चित्र नंबर 4। अब हमरे हैया देखब परमेश्वर आदम ओ हवा हिन बड़े सुंदर बगिया में धरनै। ओ नाय ओरैना मेर के फल फुरहुर पैना असल ठाउँ रहे। परमेश्वर वैन कहनै बगियाक बिचम रहल रुखोक फारा छोड़ के तुहरे सक्कु फारा खाइ सकबो, मने नाइ खैना कहल रुखोक फारा खैबो कहले से तुहरे तुरुन्ते मर जीवो। मने आदम ओ हवा छोड़ के ऊ बगियाम एक ठो बड़े खराब फिर रहे, जेकर नाव शैतान रहे। शैतान भुटुआ परेटुआ ओ खराब आत्माक रजुआ हो। ऊ परमेश्वर ओ मनैन के फे दुश्मन हो। एक दिन शैतान आके हवाहीन झुका के कहल, अगर तुहरे ई रुखोक फारा खैबो तो तुहरे नाइ मुबो ओ तुहरे परमेश्वर जैसिन होइबो। वो सब बात जाने लगबो। शैतान के बात हवा विश्वास करल। ओ परमेश्वर के आज्ञा विरुद्ध काम करल। हवा ऊ रुखवक फारा टूर के खायल। ओ अपन ठरवा आदम हिन फेर देहल। परमेश्वर के कहल बात नहीं मान के वैन मा पाप पेलल। ओ परमेश्वर वैन ऊ बगिया मन से निकार देहने। ऊ दिन से परमेश्वर से संबंध मनैयक टूट गिल। चित्रा नंबर 5। ई चित्रम हमरे देखथी कि आदम ओ हवक संतान में फे पापी स्वभाव रहे। वैन के can ओ हाबिल नाव हुइल दुई ठो लड़का रहे। जब वह बरवार हुई नहीं, हाबिल भेरहुआ ओ can किसनो बनल। एक चोट can अपन एक कुची दाना बलि भेटी परमेश्वर के ठन नानल। हाबिल फे भेटी चढ़ाइक लाग भेरवा नानल। हाबिल के भेटी से परमेश्वर खुशी हुई नहीं, का करे हाबिल परमेश्वर हिन खूब प्यार करे ओ हुकार आज्ञा माने। मने can परमेश्वर के आज्ञा नहीं माने ओ ओकर चढ़ाइल भेटी से परमेश्वर खुशी नहीं हुई नहीं। वह मारे can बड़े कर्रा से रिसाइल ओ हाबिल हिन मार देहल। Can के करल काम परमेश्वर देख नहीं ओ can हिन उठाव से दूर रखे देहने। चित्र नंबर 6। ई चित्रम हमरे देखथी कि ढेर बरस पाछे आदम के ढेर संतान हुई नहीं। वहीं सक्कू जाने परमेश्वर के आज्ञा पालन नहीं करें। वो सक्कू जाने अपन मन अनुसार ने गए। वहीं ढेर खराब काम फिर करें। वह मारे परमेश्वर दुखी हुई नहीं वो कहने ई सक्कू मनैन नाश करना में बड़े कर्रा बरुआर पानी बरसे। हवा एक ठो मनैया रहे जे परमेश्वर के आज्ञा पालन करे। ओकर नाव नोआ रहे। आदम से नोहा सम 9 पुस्ता रहे। परमेश्वर नोहा से कहने तई एक ठो बड़े बरुआर लाव बना। वो बना के सकू मेरी प्राणीन के एक एक जोरिया एकर भीतर नान। परमेश्वर नोआ हिन अढ़ाइल काम करल। तब जाके नोआ ओ ओकर मेन्हरवा अपन 3 जाने पुटुआ पटोहिया संगे ऊ बड़का लाउक भीतर पेलल। तब जाके परमेश्वर ई लाउक द्वार बंद कर देने। चित्र नंबर 7। ई चित्रम हमरे देखथी कि परमेश्वर 40 दिन सम लगातार पानी बरसै नहीं। ओ जमीन के तरे से फेन पानी मूल फुट के आयल। ओ सक्कू पृथ्वी पानी से टलाटल पार देहल। अतरा सम फे ढेंग ढेंग पर्वतवा फे पानी में बुर गिल। जहाज बाहर रहल जीवित प्राणी जानवर चिड़ै चुरुंगी पेट के बल से नेंगना जानवर ओ मनई सक्कू जाने पानी में बुर के मुगी नहीं। मने नूहा ओकर परिवार ओ जहाज के भीतर रहल सक्कू प्राणी बच गी नहीं। पानी नहीं सुखल तक करीब 1 बरस तक वो बरवार जहाज पानी के ऊपरे ऊपरे तैरती रहल। पानी सूख के जमीन बिलगाइल तो तब नूहा ओकर परिवार ओ सक्कू प्राणी जहाज में से उतर नहीं ओ नेंगे लगने। चित्र नंबर 8। ई चित्रम हमरे अब्राहम अपन मेहनरुआ सारा ठन से अपन छावा इसहाक हिन अपन कनियम लेहेक खोजल देखल बा। नोहा से अब्राहम तक 10 पुस्ता रहे। अब्राहम के बाबा झूठ देवी देवतन पूजा कैल रहे, मने अब्राहम सत्य ओ जीवित परमेश्वर के पूजा करे। अब्राहम और सारा बुढ़ाइल सम वैन के कोनो संतान नहीं रहे। एक चोट सपना में परमेश्वर अब्राहम से बोलनै, "बदरिक तोरैन हेर, का तै वैन गने सेकबे? तोर संतान फे ओस्ते के बदरिक तोरैन जैसिन ढेर हुई।" सारा फे उमेर में बुढ़ाइल रहे। वैसिन हुइले से फे परमेश्वर वहिन एक ठो छावा जन्मैना सेकना मेर के बनैनै। परमेश्वर अब्राहम और सारा हिन एक ठो छावा देहनै, जेकर नाव इसहाक धैनै। परमेश्वर बाचा करती कहनै कि इसहाक के संतान से पाप से बचुए जन्मही, जे सारा संसार के पाप उठा के ले जही। परमेश्वर चेहे जब सत्य बोलत हैं। जट्टी से परमेश्वर के करल बाचा अनुसार संसार में पाप से बचुए पठै नहीं। हुकार नाव यीशु ख्रिस्ट हो। हुकार थन तोहार ओ मोर पाप हिन हटाइना ओ शुद्ध पार्ना शक्ति बा। चित्रा नंबर 9। अभी चित्रम हेरी, एक ठो मनैया हाथेम पत्थरक पाटी लैके डमरुआ में से तरे आइता। ओकर नाव मोसा हो। ऊ अब्राहम के वंश रहे। अब्राहम के ढेर संतान हुई नहीं। वैन मन से केकरो बारे में तू ई नक्सम बुझे पैबी। परमेश्वर मोसा हिन अपन आज्ञा देहनै ओ मोसा ऊ आज्ञा मनन बटैनै। जब मनै परमेश्वर के नियम थाहा पैनै, तब वही कैसिक जीवन बिताइक परत कैके जन्नै। हमरे सक्कु जाने परमेश्वर के आज्ञा माने परमेश्वर चाहत हैं। चित्रा नंबर 10। यी चित्रम हेरी तो यी मनैया कठोक मूर्तिहीन ढोगटा। हमरे अपन हाथ से बनल देवी देवता मूर्तिन हो कोनो फे चीजहीन नाय पूजना हो कह के परमेश्वर कथै। का करे सत्य परमेश्वर एकै ठो बाटै, ओ हमरे हुकिन किल पूजा करेक परठ। हैया यी चार थो प्रार्थना करल मनैन हेरी तो परमेश्वर कथै, मनै 6 दिनसम्म अपन सब काम करेक परठ ओ सातौं दिनमा बिसाइक परठ। जस्तेक औरे दिनमा हमरे परमेश्वर हिन पूछथी, बिसैना दिनमा औरे दिन में से ढेर समय निकाल के ओ काम से फुर्सत लई के परमेश्वर हिन पूजा करेक परठ। ई लौरा हिन हेरी तो ऊ अपन डाइबाबन केटन कुछ खैना चीज नानाटा। परमेश्वर का ठाई ऐसिन काम करना बढ़िया हो। छावा छाई अपन दाई बाबन हिन माया करेक परठ ओ वैन के कहल बात फे मानेक परठ। ई मनैन हेरी तो एक औरे से झगड़ा करत है। परमेश्वर का ठाई तुरे केकरो हत्या नहीं करना हो। चित्रम रहल ई मनैया हिन हेरी तो जे औरेक जन्नी से नाई बढ़िया काम करता, ऐसिन काम कैना पाप हो कह के परमेश्वर कठै। हमरे बेविचार और नाई बढ़िया काम नाई करना हो। नक्शा में हेरी तो हैया एक ठो मनैया और एक सामान चोर के ले जाए खोजता। हमरे कबो फेनाई चोरी नाई करना हो कह के परमेश्वर कठै। और एक चीज संपत्ति हुईल वो कोनो फे चीज के लालच नाई करना हो कह के परमेश्वर कठै। हमरे चित्रम देखायल जैसिन बात काम नाई करना हो कह के परमेश्वर कठै। ई सब बात परमेश्वर पवित्र बाइबल मन से कहल हो। हमरे कैना सक्कु बात परमेश्वर हिन ठाहा रहत, मने हमरे ऐसिन बात नुकाई खोजथी। मने परमेश्वर हमरन के मन में रहल एक एक विचार फे जानथै। चित्र नम्बर 11। ई चित्र में हेरी, अब्राहम और मूसा के पाली में यदि कोनो मनैया पाप करे कहले से पाप से छुटकारा पाइगलक उहे मनैया कोनो पशु के बलिदान करे परे। उहे बलिदान से उहे मै पापी आटू कह के स्वीकार करे परे। आजकल हमरे अपन पाप से छुटकारा पाइक लग कोनो पशु के बलिदान करेक नाई परठ, काहे कि परमेश्वर हमार पाप शुद्ध पारेक लग मुक्तिदाता पठा देले आटै। वहाँ के नाम यीशु ख्रिस्ट हो। हमार बदली मरेक लग यीशु ख्रिस्ट क्रूस में टंगनै ओ मुलेक 3 दिन पाछे मौत किन जीत के जी के उठ गिनै। अब अपनेक हुक्रेन मन से जे जे मै एक पापी मनैया आटू कह के समझबी, यीशु ख्रिस्ट के ऊपर अपने ओकरे विश्वास करी और अपन पाप के लग पश्चाताप करी। सच्चा दिल से पश्चाताप करबी कहले से परमेश्वर अपने सक्कु पाप क्षमा कर दी। चित्र नंबर 12। अब यीशु ख्रिस्ट इस संसार में कैसी के ऐने कह के सुनी। उहे समय में एक ठो मरियम नाम कहल कन्या लौरिया रहे। ओकर यूसुफ नाम कहना मनैया से भोज के लग पक्का पक्की हुई गिल रहे। एक दिन स्वर्गमन से एक ठो स्वर्गदूत आके मरियम किन कहलै, परमेश्वर के पवित्र आत्मा से तू गर्भवती हुइबो और तू एक ठो छावा जन्मैबो, जेकर बारे में परमेश्वर बाचा करले रहे और उइकिन से नै मनैन के पाप हटैही। अस्ते के परमेश्वर के स्वर्गदूत यूसुफ किन फेन सपना में कहनै, यूसुफ, मरियम किन भोज करेक नाइ डेराउ। सुनो, जोन छावा मरियम जन्मैही ऊ परमेश्वर के पवित्र आत्मा से जन्मी। तब जाके यूसुफ मरियम किन भोज करनै और उनके छावा नाइ जन्मतसम ओइने संगे नाइ सुटनै। अस्ते के परमेश्वर यीशु किन इस संसार में पठाइनै। चित्र नंबर 13। अब इस चित्र में हमरे हेरी, मरियम ओ यूसुफ बेतलेम कहना गांव में आई पुगलाटै। मरियम अपन छावा यीशु किन गोठ में जन्मै। उहे ठाउँ के लग्गे गोठाला हुक्रे अपन बगाल के रेख देख करत हई। अचानक एक ठो स्वर्गदूत गोठालन ठन आके कहनै, नाइ डेराउ, काहे कि मै तुरन के लग एक ठो बड़ा मजा खबर नन ल्याटु और ई खबर सक्कु मनैन खुशी बनाई। आज के रात परमेश्वर के छावक जन्म हुइल बावै। उहे नै सक्कु पापी मनैन बचैही। उहे नै ख्रिस्ट और प्रभु हुइटै। स्वर्गदूत अतना कह के और फिर ज्यादा स्वर्गदूत आके अस्ते हैं कहले। ओइने सक्कु जाने मिल के परमेश्वर के आराधना करती भजन गैले और परमेश्वर के प्रशंसा फिर करले। तब जाके गोठाला हुक्रे यीशु के दर्शन करे गैले। चित्र नंबर 14। ई चित्र में यीशु किन हमरे वहाँ के बालक काल किन हमरे देखठी। उहे समय यीशु 12 बरस के रहे। वहाँ बड़े बड़े विद्वान और पंडित से बैठ के विशेष बाट के बारे में छलफल करनै। का एक ठो भर्खर के लौरा बिल्कुल बरबर विद्वान और पंडित किन सिखाइ से कि हम हन विश्वास नाइ लागे से कि मने यीशु के ज्ञान और बुद्धि देख के ओइने चौकी नै औरे नक्शा में यीशु जवान हुई नै कह के देखाइला ओइ। वहाँ परमेश्वर और मनै हुक्रेन खुशी बनाइनै। परमेश्वर कहनै, यीशु कहल बाट किन टुरे सुनो, ऊ मोर चाहल बाट किन कहठाई। चित्र नंबर 15। यी चित्र यीशु शक्तिशाली बाटै कह के देखाइठ। शैतान और कोनो दुष्ट आत्मा के शक्ति से यीशु के शक्ति महान बावै। जादू और तंत्र मंत्र से यीशु के शक्ति बहुत ज्यादा महान बावै। वहाँ चाहिँ कहले से चिहे जौन रोग किन फेर चिक्कन पारे सकी। यहाँ आघेक चित्र में हेरी, यीशु एक ठो अन्ध्र मनैया किन चिक्कन पारटै। चित्र में रहल मनैया जन्म से नै अन्ध्र रहे। बिच्चेक चित्र में हेरी, उहे छुटी मुटी लवन्डी मरल रहे, तब पर भी यीशु उहिन जित्ती पार देनै। वहाँ और फिर ज्यादा मरल मनैन हुक्रेन जित्ती पार देनै। यीशु जट्टी के परमेश्वर होई। यहाँ औरे चित्र में अपने यीशु किहिन पानीक ऊपर नेंगत देखबी। आंधी हुरी किन फेन यीशु ठौकैटो रुक जाए और थम जाए। संसार के सक्कु चीज के ऊपर यीशु के अधिकार बावै। चित्र नम्बर 16। अब यी चित्र में हेरी, यीशु चिहे जब मजा काम करनै। वहाँ कब्बो फेर नै पाप करनै। यीशु मनैन हुक्रेन सत्यक परमेश्वर के बारे में बताइनै और संसार के सक्कु मनै पापियाटै और पाप से छुटकारा पाइना अनिवार्य बा कह के फिर बताइनै। बहुते मनै अपन पाप स्वीकार करनै और पश्चाताप फिर करनै और जाने मै पापी आत्मु कह के नाई मन्नै और परमेश्वर में नाई लौटनै। ओमने मन से धार्मिक विद्वान और गुरु हुक्रे फिर रहे। उहे धार्मिक विद्वान और गुरु हुक्रे यीशु किन घिर्ना करनै और ओइने हुक्रे यीशु किन अदालत में नन्नै। सिपाही हुक्रे यीशु किन पिटनै और कोर्रा फेर लगाइनै। और उहकार मुख में ठुकनै और उहकार मुन्टम कांटक मुकुट लगा देनै और उहकार बहुत गिल्ला करनै। वैने अपन किन ऐसिन करलेक तब पर भी वैन के विरोध यीशु नाई करनै और अपन किन छुटैन फेर नाई चाहनै। यीशु उहे दुष्ट मनै हुक्रन अपन ऊपर खराब व्यवहार कौच करे करे देनै। कारण यह हो कि यीशु मनैन के पाप के लग बलिदान हुइक लग ई संसार में ऐनै। चित्र नम्बर 17। यी चित्र में हेरी, यीशु के पाली में अपराध करल मनै हुक्रन अस्ते के कठुआ क्रूस बना के झुला के मरना नियम रहे। रोमी सिपाही हुक्रे यीशु किन फेर हात गोरा में किल्ला ठोक्नै और सीधा पार के क्रूस में झुला देनै। मनैन के पाप के लग यीशु ऐसिन दुख और कष्ट सहनै। परमेश्वर बाबा कहनै यीशु ख्रिस्ट के मुना सकुन मनैन के पाप के लग बलिदान हो। अस्ते के हमरे हृदय से अपन पाप के पश्चाताप करब कले से और यीशु में विश्वास करके उहे पाप के काम से लौटब कले से वहाँ हमार पाप किन क्षमा कर दी। का अपने पापी आटू कह के स्वीकार करबी? का अपने अपन करल पाप से क्षमा पैना चाहती? परमेश्वर अपन वचन में कहल बात में विश्वास करी, काहे कि हमरे देखली कि ई सक्कु वहाँ हमार लग कर नहीं। चित्र नंबर 18। ई चित्र बताइट कि यीशु कठुआ क्रूस में मरनै। वहाँ कुछ चेला हुक्रे वहाँ लाश किन पत्थरक चिहान में रखनै और वहाँ के चिहान में भयंकर ढुंगा नान के छोप देनै। यीशु के मरल शरीर 3 दिन सम चिहान में रहल। मरियम और कुछ आइमै हुक्रे वहाँ के मरल शरीर किन हेरेक लग चिहान में आइनै। मने ओइने चिहान किन खुल्ला देखनै और। येशू के शरीर वहाँ नाइ रहे। अचानक उहे स्त्री हुक्रे दुई ठो स्वर्गदूत किन देखले और वहीने उहे स्त्री हुक्रेन कहले, "येशू यहाँ चिहान में नाइ होई, वहाँ तो फेर जीवित हुई गलाटै। अपने हुक्रे हमार पुर्खा आदम के बात किन फेर समझी। जब आदम और हब्बा किन शैतान छल करके पाप करे लगैले रहे, तब उहे सोचले रहे कि ऊ अब संसार के मलिको हुइलाओई। मने येशू ख्रीष्ट हमार पाप के लग और हमार पाप हटा देनै और मरल मन से जिट्टी who के शैतान के ऊपर विजय प्राप्त करनै। अब हमार ऊपर शैतान के शक्ति और अधिकार कुछ फेर नहीं हो।" चित्र नंबर 19। ये चित्र में अपने को देखते कि जब यीशु जिट्टी हुई नहीं बहुते मनाई और वहाँ के अपने चेला उकरे फिर उहिन देखनै। एक ठो यीशु के चेला थोमा कहनै, "यीशु जिट्टी हुई गिलाटे कहना बात में मैं विश्वास नहीं करथूँ। यदि मैं वहाँ के हाथ गोरा में हुईल किल्लक चोटम अपन अंगरी दार के हेरे पैम, तब वहाँ जट्टिक जीवित हुई गिलाटे कह, तब मैं विश्वास करम।" तब पाछे थोमा यीशु किन देखनै। तब ऊ यीशु के पाँव गोरा में लागल चोट किन देखनै और थोमा कहनै, "अपने मोरिक प्रभु यीशु हिटी।" यीशु उहिन जवाब देनै, "टू तो मिहिन देख के विश्वास कर लो। मने धन्य होई ओइने जे मिहिन नाइ देखल पर फिर विश्वास करथै।" चित्र नंबर 20। अब यी चित्र में हेरी, येशू जिट्टी who के पाछे 40 दिनसम्म यी पृथ्वी में रहनै। येशू अपन चेला हुक्रेन कहनै, "अब मैं स्वर्ग में अपन बाबक ठन जाइटू। मने टुहरे सक्कु मनैन यी बाट बताओ कि तुरन के पाप के लक मैं क्रूस में बलिदान हुइनु और मृत्यु किन जीत के जित्ती हुइगिनु। अब जे जे मोरिक ऊपर विश्वास करी और मोरिक आज्ञा पालन करी, ओकर पाप क्षमा हुई और मोरिक संग स्वर्ग में बैठे पाई।" चित्र में अपने देखती कि यीशु अपन चेला हुक्रेन छोड़ के स्वर्ग और लौट के जाइटै। दुई ठो स्वर्गदूत हुक्रे चेला किन कहनै, यीशु लौट के फेन इस संसार में अइही। चित्र नंबर 21। यी चित्रम हेरी, जब अपने क्रूसिन देखथी, तब यीशु अपने टन का कहनै, ऊ बात हिन गौर करी। हमरे सब पापी बाटी, यीशु किल पूरा रूप से धर्मी बाटे। यीशु मूलेक अर्थ यह नहीं हो कि हमरे मरना ठाउँमा यीशु मुगी नहीं। यीशु हमार पाप के टन दंड सहनै ओ मुँह नहीं। अब जब परमेश्वर हमरन तरफ हेरही, यीशु हमरन के टन बगायल रगत बारे सोचही। अगर हमरे यीशु में विश्वास करब कहले से ई हमरन पाप से धर्मी हुल जैसिन हो। अपने इस संबंध में का सोचती? यीशु क्रूस के मृत्यु कोनो छोट बात नहीं हो। अगर अपने हुकिहिन से तिरस्कार करके दूर जैबी तो कोनो दिन उफे तुहिन से अपन मुंह घुमैही। यह मारे आज नै यीशु में विश्वास करी। चित्र नंबर 22। अब ई चित्र में हेरी तो परमेश्वर के वचन कहाटा कि डगर दुई मेर के बा। एक ठो डगर यीशु के हो और दोसर डगर शैतान के हो। शैतान के डगर चाकल बा। शैतान ढेर मनैन छक्काइट ओ वही ओकर डगरे में नेंग थई। वही शैतान के डगर हिन बड़े बढ़िया बा कह के कठई। मने बढ़िया से हेरबी कहले से उ डगर कहाँ पुके ओराइट? उ डगर नरक में पुके ओराइट। पाछे परमेश्वर शैतान और सक्कु दुष्ट आत्मा किहिन उहे नरक ठाउँ में फेंक दिही। अगर अपने शैतान के पाछे नेंगबी कहले से उहे डर लगतिक ठाउँ नरक में अपने फे नाश हुई बे। अब मैं अपने किहिन यीशुक डगरे के बारे में बताइम। ई डगर साखिर बा, थोरे मने किली डगर में लागल बाटे। मने यीशुक डगर परमेश्वर के बढ़िया ठाउँ स्वर्गमा पुग के ओराइठ। अगर अपने यीशुक डगरेम नेंग के स्वर्ग जाई चाहबी कहले से शैतान के डगर छोड़ दी, यीशुक पाछेक लागी ओ परमेश्वर अपने हिन अपन पवित्र आत्मा दिही। ऊ अपने से उहे डगरेम नेंगही, ओ अपने हिन सहायता करही। अपने हिन यीशुक डगरेम लगातार नेंगेक तन पवित्र आत्मा मदद करही। का अपने यीशु में विश्वास करबी? अगर अपने यीशु में विश्वास करे चाहबी तो ऐसी के यीशु से प्रार्थना करी। प्रभु यीशु, मैं एक पापी मनैया हूँ कह के स्वीकार करतूं। मोर पाप के जाला तिर देहले कोर से तू क्रूस में मुँह गिलो कह के मैं विश्वास करतूं। प्रभु यीशु, मही क्षमा करो ओ मोर मन हृदय हिन पवित्र बना देव ताकि मैं परमेश्वर थन रहे सकूं। धन्यवाद यीशु, मोर प्रार्थना सुन देहले ओर से। आमीन। अगर ई प्रार्थना अपने अपन हृदय से नहीं करल हो कहले से अपने अब परमेश्वर के संतान ओ परमेश्वर अपने के बाबा हुइल बाटै। चित्रा नम्बर 23। यी चित्रम हेरी तो हमरे यीशुक नाउँ ढ्योर चो सुनले बाटी, मने इस संसारमा यीशु कहिया रहे। हमार पुरखन के बारे में सोची जे यीशुक पालम रहे। ऊ पुरखन ओ हमार बीचमा लगभग 80 पुस्ता जतरा बितल बा। उहे मारे यी बात ढ्योर बरस पहिले हो। यी बीचेम ढ्योर मने यीशुमा विश्वास करने औरे देश के मेर मेर के जनजाति भाषा भाषिक मने यीशु हिन विश्वास करने। ऐसी के प्रत्येक मने यीशु हिन विश्वास करके परमेश्वर के संतान हुई सकी। अपने फे यीशु में विश्वास कर भी कहले से परमेश्वर के संतान हुई भी ओ स्वर्ग में बैठे पैबी। चित्र नम्बर 24। यी चित्रम हेरी तो यीशुक समयमा एक ठो निकोडेमस नाउँ रहल धार्मिक गुरु रहे। एक रात यी यीशुक ठन आके बातचीत करल। यीशु प्रभुक सिखायल बात निकोडेमस बुझेक चाहते है। मने निकोडेमस परमेश्वर के परिवार के सदस्य नए हो कह के यीशु प्रभु हिन ठाह रहे। इहे मारे यीशु हिन कहनै, अगर कोनो मनै लावा हो के नाई जन्मी तो ऊ परमेश्वर के परिवार में पेले नाई सकी ओ स्वर्ग में जाए नाई सकी। निकोडेमस ई बारे में विचार करल ओ अचम्म मनती पूछल, कोनो मनै एक चोट जलम लैके कैसी के फिन से जलमे सकी? का ओकर दाई अपन पेटम धरे सकी? यीशु निकोडेमस हिन कहनै, खाली परमेश्वर के आत्मा किल मनैया हिन लावा जीवन देहे सकी। ऐसिन मनैया किल परमेश्वर के परिवारमा गने जाइत ओ स्वर्गमा जैन ऊ योग्य के ठहरत। मनैया अपने हिन बदले नाइ सकी। का करे मनै सब पापी बाटै। अगर हमरे पापी हुई कह के मान लेब तो वो हमार पाप यीशु प्रभु हटाई सकी कह के विश्वास करब कहले से परमेश्वर के पवित्र आत्मा हमरन लावा जलम दिही। यीशु ई सब बात निकोडेमस हिन कहनै। अगर अपने फे यीशु हिन अपन पाप गलती माफ कर दो कह के कहबी तो परमेश्वर की आत्मा अपने हिन एक अलग मेरिक लावा मनैया बनई ही। चित्रा नंबर 25। अपनेन के ई चित्रम हेरी तो जब यीशु स्वर्गम घूमे लगनै तो तब ऊ अपन चेलन कहनै, मैं स्वर्गम घूम के जाइतूं, तुहरे पिता से पायल बाचा हिन हेरती जाओ जिहिन पिता तुहरन के बीच में पठे हैं। ऊ परमेश्वर के पवित्र आत्मा होए। पवित्र आत्मा तुहरन के बीच में बैठे आई हैं। अतरा कह के यीशु स्वर्गम चल गिनै। तेकर पाछे हुकार सक्कु चेलन के एक ठो घरे में प्रार्थना करे जम्मा हुई। कुछ दिन पर से वह अपन प्रार्थना करल कोठक भीतर बड़े बरोर आंधी बौखा चलल जैसिन आवाज सुन नहीं। मने वो आंधी बौखा नहीं रहे। उटो परमेश्वर के आत्मा आइत रहे। यीशुक बाचा करल परमेश्वर के आत्मा आयल रहे। अगर अपने फे यीशुक पाछे लगबी कहले से परमेश्वर के पवित्र आत्मा तोहार में आई ही और तोहार में बैठी ही। परमेश्वर के वचन बुझे ओ हुकार आज्ञा हिन पालन कैना अपने हिन मदद करही। परमेश्वर के आत्मा अपने हिन अपने शैतान के ऊपर विजय हुई सकबी। पवित्र आत्मा अपने हिन एक भक्तिपूर्ण जीवन जीना मदद करही। चित्रा नंबर 26। फिर से ई नक्शा में हेरी तो जब हमरे अंधारे में नेंग थी, हमरे ढेर जैसिन डरई थी। शैतान के कहल ओ अपन इच्छा अनुसार नेंगना अंधारे में नेंगे जैसिन हो। अगर हमरे शैतान के पाछे नेंगब कहले से हमरे सब दिन डराइती रहबी। मने हमरे यीशुइन पछ्याब कहले से कोनो बात से डराइक नहीं परी। ई भर ओजरार में नेंगल जैसिन हो। यीशु हमरन हेरती रठै, ओ कोनो बात फे हमरा नुकसान नहीं करत। यीशु हिन ठहा बाकी हमरे ढेर चो डराइत रठी। मने जब हमरन डर लागल महसूस हुई तब उस समय हमरे यीशु से प्रार्थना करे सकब, तब जाके ऊ हमरन सक्कू मेरिक डर से छुटकारा दीही, वो हमरे फिर से डराए नहीं परी। चित्रा नंबर 27। यीशुम विश्वास करुया मनै हरेक मनै बाइबल के वचन अनुसार जिएक परत। बाइबल परमेश्वर के वचन हो। बाइबल कहत यीशुम विश्वास करुया मनै व्यभिचार नहीं करना हो, किहनो से दुश्मनी नहीं करना हो, चोरी नहीं करना हो, और मूर्तिन के पूजा और मरल मनैन के आत्महीन फे पूजा नहीं करना हो। यीशु में विश्वास करना मनैन क्रिस्टियन कठै। चित्रा नंबर 28। क्रिस्टियन थारू मनैन और जन्नी मनैन बाइबल कहत हमरे यीशुक आज्ञा पालन करल जैसिन तुहरे जन्नी मनै फे तुहरन के थारून के आज्ञा पालन करो, जैसे यीशु हमरन प्यार करथै। वस्ता के तुहरे थारू मनै फे अपन जन्नीन प्यार करो। ऊ हमरन अतरा ढेर प्यार करथै कि हमरन बचाइक तन ऊ मुगी नहीं। बाइबल कहत छाई छावा अपन दाई बाबन के आज्ञा पालन करो। दाई बाबन के अपन छाई छावन के हेर विचार करो ओ वैन यीशुक बारे में बताओ। हमरे कैसिक जिएक परठ कह के परमेश्वर हमरन कह के सेकल बाटे। इहे मारे हमरे बढ़िया जीवन जियल परमेश्वर चाहत हैं। चित्रा नंबर 29। परमेश्वर कठै सब मनन के भलाई करो। हमरे हमार संघरियन और परिवारहीन प्यार करथी, मने हमरे हमार शत्रुन फेर प्यार करे परठ। पहिल चित्रम हेरी ई दुई मनै पहले दुश्मन रहे, मने अब वही अपन अपन हथियार बेगा के संघरिया हुइल बाटे। हमरे खराबी के बदला खराबी नहीं करना हो कह के परमेश्वर कठै। ओस्टे के दोसर चित्रम हेरी तो ई दुनु औरे औरे जात के मने हुए। ई जात रोज झगड़ा आपस में करथै, मने हैया एक औरे से मदद करती देखल बाटे। क्रिस्टियन मने औरे हिन मदद करेक परत, वही बदला लेहना काम नहीं करेक परत। चित्रा नंबर 30। ये दुई मने यीशु हिन विश्वास करेक चाहते, वही अपन मूर्ति और टंटर मंटर के सामान जराइत बाटे। पहले हमरे मदद के लाग हमरे भुटुआ बोलाइत रही, अब हमरे परमेश्वर के मने यीशु हिन बोलाई से कब। यीशुक शक्ति हमार आंजर पांजर बा, वह मारे कोनो खराबी हमरा नुकसान नहीं पुगाई। का करे यीशुक शक्ति भुटुआ टंटर मंटर और शैतान के शक्ति से बड़े शक्तिशाली बा। उहे मारे हमरे विश्वासी मने यीशु हिन किल पुकारेक परठ। चिट्रा नम्बर 31। खास के यी चिट्रम रहल मनैयाक बारेम कहेक मन लागल। यी मनैया प्रभु येशू यी संसारम रहल बेला हो, जिन मेर मेर के भुटुआ सटाइत रहे। भुटुआ सटाइलेक मारे ऊ बौराहा हुइल रहे। मनै उहिन जंजीर और लसरी से बन्हले रहे, मने ऊ सब बंधन टूर देहे। यीशु आके यी मनैया हिन दया से हेर्नै ओ ऊ मनैयाक भित्तर रहल दुष्ट आत्मा हिन ठौक के कहनै, यी मनैया हिन छोर ओ फिर घूम के नाया। शैतान के दुष्ट आत्मा ओ भुटुआ यीशु से डरा गिनै ओ ऊ मनैया मन से निकर के भाग गिनै। का अपने फे अष्टहे भूतन से दुष्ट आत्मा से दुखा पाइल बाटी? यीशु हिन पुकारा करो ओ ऊ तुहिन सब खराब बात से छुटकारा दिही। चिट्रा नम्बर 32। यीशुक डगरेम नेंगना सहजे नाय हो कह के हमरे सुन सकली। हमरन के भीतर बड़े बड़ो लड़ाई हुइल हमरे अनुभव करथी। परमेश्वर के आत्मा हमरन हुकार डगरेम नेंगना परमेश्वर हिन पछैना ओ पवित्र जीवन जीना सहायता करही। शैतान फेक कुछ भीतर बरवार चाल चलत रहत। वो हमरन परिश्रम पार के नाय मजा काम ओ पाप करे लगाइत। शैतान हमरन कहत, धनी हुइना कठोर परिश्रम कर, धनी हुइबो कहले से तुहरे नाम कमैबो और तुहरन के जीवन सुखे सुख हुई। अपने के बारे में किल विचार कर औरे मने ध्यान नहीं दे, ते जा चाहते उहे किल सोच। शैतान ऐसिन झूठ बात हमरन कहत, वस्ते के हमरन फेर अस्तही बात सुने के मन लागत। हमरे फेर शैतान के कहल जैसिन ये सब बात करथे। हमरे क्रिस्टियन ई नक्सम ठहराइल बीचे मनैया जैसिन बाटी। ओकर असल काम करे से के कह के यीशु वन परमेश्वर की आज्ञा पालन करना काम करेक टन उत्साह देहत बाटई। ओ शैतान फे उहिन अपन खराब काम करेक सिखाइता। हमरे परमेश्वर के मने एक ठो बड़े बड़वार संघर्ष के बीच में बाटी। मने हमार प्रिय संघर्य यीशु हमार साथ में बाटई। उहिन किल पछ्याक टन ऊ हमरन बलगर बने हैं। चिट्रा नम्बर 33। यीशु ई खिसा मनेन सुनाइन है। एक ठो बाबाक दुई ठो छावा रहे। एक दिन छोटकी छावा बाबाक ठना के अपन अंश मांगल। बाबा जतरा फे समझाइल तबुन फे ऊ नहीं मानल। ओ अपन अंश ले के ऊ गांव छोड़ के एक ठो बरवार शहर में गइल। ऊ शहर में पुग के जार दारू मौज मजा में पैसा खर्चा करल। ऊ अपन चाहले सब काम करल। उहे मारे बड़े हाली ओकर संपत्ति और आ गिल। ओ ऊ भीख मंगता हुई गिल। ऊ ढेर दुख कष्ट सहेक परल। कई दिन तो ऊ भूखले रहल। कुछ समय पाछे बलटल ओकर होश खुलल। ओ पछतैती बाबक ठन घूमल। घूम के ऊ अपन बाबा से क्षमा मांगल। बाबा अपन छावहिन ढेर माया करले कोर से उहिन क्षमा देहल। ओ सब दिन के टन घरे में बैठे देहल। हमरे सब जाने फे यीशु कहल ई खिस्सा मनिक छोटकी छाव जैसिन बाटी। हमरन सब जनहन परमेश्वर खूब माया करथे। हमरन के कैल अपन पाप ओ हुकार आज्ञा टुरले कारण से लाज में पड़ल बाटी। तब ऊ मनैया जैसिन पाप स्वीकार करके यीशु में बीतो परमेश्वर हमार सब पाप व अशुद्धता हिन क्षमा दिहे। चिट्रा नम्बर 34। ई नक्सम हेरी तो अपने नाई मजर रहबी तो का करबी? यीशु में विश्वास करुयन के परमेश्वर से प्रार्थना करे सकी। यीशु शक्ति से अपने रोग हिन चंगाई दिही। अपने अस्पताल से बिरोल फैले है सकबी। यीशु बिरो में आशीष दिही और बिरोह खा के अपने चंगाई हुई सकबी। गुरुआ जे भुटुआ खेला के दुष्ट आत्मन के शक्ति से रोग बीमार हिन चंगाई पारे खोजथई। यीशु में विश्वास करुया परमेश्वर के मनैन वैन फूक फाक करना गुरै बैठना और रोग हिन चंगाई बनाए टन नहीं बोलै थई। वस्त के वैन ठन नहीं जाइक परत। यीशुक शक्ति वैन से बड़े बरवार बा। बाइबल कहत कि हमार शरीर परमेश्वर के बैठना मंदिर हो। उहे मारे एकर हमरे बढ़िया से ख्याल करे परत। परमेश्वर हमार बाबा होए। जे हमरन सकुहुन प्यार करथैं। कबो कबो ऊ हमार विश्वास के जांच करना हमार जीवन में ऐसिन दुख कष्ट के समय फे आई देठैं। परमेश्वर हमरन जा देठैं, ऊ सब चीज के टन हमरे हुकिन धन्यवाद देहेक परठ। चित्रा नंबर 35। ई चित्रा में हेरी तो हमरे सक्कू जने एक दिन मरेक परी कह के विचार करी। अगर आज ही नहीं अपने प्राण गई गिल तो अपने का आत्मा कहाँ जाई? जब परमेश्वर के मने मुठै तब वैन के आत्मा परमेश्वर के ठन जाइत। का करे यीशु वैन के पाप क्षमा कर ले बाटै और मनन के आत्मा परमेश्वर के ठन जाए नहीं पाइसे। का करे वैन के पाप यीशु में क्षमा नहीं हुइल हो। अगर अपने यीशु में विश्वास के अपन पाप के क्षमा नहीं मांगले हुई थी कहले से अपने के आत्मा जरती रहल आगी के भट्ठी में जाई। अगर अपने परमेश्वर में विश्वास करुया मनैया हुई कहले से अपने मुबी टोफे अपने के आत्मा स्वर्ग में जाई, जहाँ सब बढ़िया चीज किल बा। हवा दुख कष्ट पीड़ा नहीं हो, हवा झगड़ा लड़ाई जैसिन कोनो बात नहीं हो। स्वर्ग में खाली खुशी रमैना किल बा। चित्र नंबर 36। अब ई चित्र में हेरी हमार शरीर में बहुत अंग आटै। हेरेक लग आँखी, सुनेक लग कान, बोलेक लग मुख और नेंगेक लग गोर। सक्कू अंगक अपन अपन काम बावै। यदि शरीर के कोनो अंग बिरामी परल बा कहले से और सक्कू अंग केहिन दुखाई के महसूस हुइठ। बाइबल हमरन बताइठ शरीर में हुइल सक्कू अंगक फरक फरक काम हुइल जैसिन हमार विश्वासिन के फेन ढेर किसिम के काम बावै। कोनो मंडली किन हुर्काएक लग जिम्मल हेल पास्टर हुक्रे आटाई, लेख पढ़ करे सकना, लेख पढ़ करे नहीं सकना हुक्रेन बाइबल सिखाइन काम करथैं। किनो किनो खानपिन बंदोबस्त करना सिप रहत और उही अनुसार वैने काम करथैं। कोई कोई परमेश्वर के प्रशंसा करेक लग गीत भजन बनाई सकथैं। कोई फेन मोरिक काम वैन से महत्वपूर्ण काम बा कहना ठीक बात नहीं हो। हमरे जा करथी येसुक लग करथी। अपने अपन का कैसन काम करे सेकेक लग जानेक लग परमेश्वर से प्रार्थना करी। यदि कोई बीमारी वा दुख कष्ट में परल वा कहले से हमरे वैनन के लग प्रार्थना करे सेकब, साथ ही अपने और सहायता करे सेकब। ये सब येसुक लग करल सेवा नहीं हो। चित्र नंबर 37। परमेश्वर अपन वचन में कहले आटै, तू रे 6 दिन सम काम करो, मने 7वां दिन में चाहिए अपन सक्कू काम से विश्राम ले हो। ऊ दिन में तुहरे अपन सक्कू काम से फुर्सत लैके मोरिक आराधना करो। ई विश्राम के दिन सक्कू विश्वासी जम्मा हुइन एक ठो मजा समय हो। हमरे मंडली में वा कोनो एक ठो झुंड में जम्मा हुई सेकब, ओ परमेश्वर के वचन सुने सेकब, ओ वहाँ के आराधना करे सेकब। वहाँ के आराधना करती समय में हमरे परमेश्वर के स्तुति प्रशंसा साथै कोरस भजन गाई सेकब। चित्र नंबर 38। यी नक्सामा हेरी येशू अब्बे स्वर्ग में आटै, मने वहाँ एक दिन फेर संसार में आइही। वहाँ परमेश्वर में विश्वास करना वहाँ के छाई छावा के लेहे आइही। वैने सक्कु अपन प्रभु यीशु के साथ सदक लग स्वर्ग में बैठक लग जइही। येशू किन विश्वास नाइ करुया, नयाँ जन्म नाइ पाइल मनै हुक्रे येशू नाइ लै जाइ सकी। वैने सक्कु येशू में विश्वास नाइ करल मनै हुक्रे नरक कुंड में जइही। येशू कहिया और कौन बेला अही कहना ज्ञान हमरन किन फेनाई पता हो। उहे कारण हमरे सक्कु जाने येशू आगमन के प्रतीक्षा करती, तैयार के साथ वहाँ के डगरा हिरती। का अपने फैन येशू के आगमन के लग तैयार आटी? चित्र नम्बर 39। अब हमरे यी चित्र में हेरी, यी दुई मनै रुखक सुखल डैका जराइटै। मजा बिरुवा मजा फल फलाइठै, मने सुखल हाँगा उक्रे कोनो फेर फारा नाइ फराइ सक्ठै। हमरे परमेश्वर में विश्वास करुइया विश्वासी उक्रे रुखक हाँगा जैसिन हुई। यदि परमेश्वर के आत्मा हमार में बा कहले से हमरे पवित्र और परमेश्वरलाई मन पर्न जीवन बिताइ सेकब और हमार असल काम चाहिँ हाँगा में फरल फारा जैसिन होई। यदि हमरे असल काम नाइ करब कहले से उहे सुखल हाँगा जैसिन रहबी, जिन एक दिन जम्मा करके आगी में जराइक लग फेंकई। उहे कारण से हमार जीवन में परमेश्वर के बहुत धेरै असल काम हुई सके कही के परमेश्वर से हमरे प्रार्थना करी। उहे नै हमरन असल काम करे लग सहायता करे सकी। जब हमार करल असल काम मनै हुक्रे देखी, तब वैने पता पही कि हमरे येशू किन पछ्यैठी। तब उहे सक्कु मनै परमेश्वर किन महिमा दिही। चित्र नम्बर 40। यी चित्र मालक अन्तिम चित्र हो। जब येशू यी संसार में रहै, तब वहाँ अपन चेला हुक्रेन यी आज्ञा देहनै। वहाँ कहनै, सक्कु ठाउँ में जाओ, हरेक मनैन के बीच में मोरिक असल खबर पुगाओ। जब टुरे ऐसिन करबो, मै टुरन के साथ में रहम। मोरिक हरेक कुरा में अधिकार और शक्ति बाओ। यी आज्ञा हमरे विश्वास करल सकुन के लग हो। यदि हमरे यीशु किन पच्छेबी कहले से और मनैन वहाँ के बारे में बतैना हमार कर्तव्य हो। हमरे सक्कु हुन प्रभु यीशु हमार लग करल बरवार काम के बारे में बताइक परठ। जब हमरे ऐसिन करब, तब परमेश्वर के आत्मा हमार में काम करही। वहाँ हमरन बलगर और साहसी बनही और हमार जीवन किन खुशी और आनंद से भर दी। अपने हुक्रे धीरज साथ यी संदेश किन सुन देले ओर से बहुत बहुत धन्यवाद। हमरे आशा करथी कि यी संदेश से अपने हुक्रे उत्साह और आशीष पहले आटी। परमेश्वर से ये बढ़िया संदेश अब्बेक लग यही ओराइटा। यदि अपने जीवित परमेश्वर के बारे में और जन्न चाहटी कहले से लग्गे कोनो क्रिस्चियन दाजुभाइ तथा दिदीबहिनी से वा कोनो मण्डली में जाके पूछे सकबी। अब्बेक लग बिदा दी। नमस्ते।